सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी त्रिनाथ टोबैको के दौरा पर पहुंचलन, कैल गेल उनकरा भव्य स्वागत। आप बिहार में अकेले चुनाव लड़े के मन बना रहा है। मतदाता पुनरीक्षण लेल राज्य भर में बीएलओ के देल गेल 8 करोड़ गणना फार्म। दिल्ली में पुरान गाड़ी के परिचालन पर से रोक हटा देवल गेल। देश देशांतर मगहिया दलान अपन 214वां ऑनलाइन कार्यक्रम में काव्य संध्या के आयोजन कैलक, जेकर अध्यक्षता मिथिलेश जी और संचालन कृष्ण कुमार भट्टा कैलका। बिहार के हाई स्कूल में बहाल रात्रि प्रहरी के मानदेय 10,000 रुपया बढ़ावल जा सका है। बर्फानी बाबा के साल के पहिल आरती कल कैल गेल। साथे साथे अमरनाथ यात्रा लेल दोसर का जत्था भी रवाना हो गेलक। अब बिहार में ऑर्केस्ट्रा या डांस ग्रुप में नाबालिग के जगह न भेटाए। ऑर्केस्ट्रा और डांस ग्रुप चलावे वाला के देवे पड़त एक प्रमाण पत्र। जस्टिस वर्मा के हटावे के प्रस्ताव पर सभे दल में बन गया है सहमति। जस्टिस वर्मा के घर से नोट के अंबार मिलल हल। खगड़िया के बिजली विभाग के कार्यपालक अभियंता गोपाल के 75,000 रुपया आउ मत्स्य पदाधिकारी सुबोध के 40,000 रुपया घूस ले कैल गेल गिरफ्तार। रूस कर देलक साफ कि बिना लक्ष्य के प्राप्ति कैले उ यूक्रेन से समझौता न करत। ट्रंप के मेगा बिल बिग ब्यूटीफुल से भारतीय सभे हथन खुश, ई बिल पास कर देवल गेल। ब्राजील भारत से हथियार खरीदल चाह है। शिकागो में भीड़ पर ताबड़तोड़ फायरिंग कैल गेल, जेकरा में 4 आदमी के है मौत के खबर। ईरान के राजधानी तेहरान में होल जबरदस्त धमाका, कार ऊपरे उड़ गए। गया जी टीशन पर बेटिकट 242 यात्री से वसूलल गेल 96,450 रुपया। फर्जीवाड़ा के बाद मगध मेडिकल कॉलेज गया में संचालित ब्लड बैंक के सभ्य पुरान कर्मचारी के हटा देवल गए। गया गांधी मैदान में जुटलन ग्रामीण चिकित्सक, नियोजन के रखलन सरकार से प्रस्ताव। गया जी के हर वार्ड में एंटी लार्वा के कैल जाए थे छिड़काव। आओ अब कुछ खेल के समाचार। इंग्लैंड के साथ दूसर का टेस्ट मैच में कप्तान शुभम गिल ठोकलन 269 रन। ई दोहरा शतक उनका पहला है। भारत अपन स्थिति मजबूत कैलक है। एशिया कप के आयोजन बिहार के राजगीर में 29 अगस्त से 7 सितंबर के बीच कैल जाए। पाकिस्तान के टीम भी आवत भारत खेले। पुर्तगाल के युवा फुटबॉलर डियोगो जोटा के कार दुर्घटना में भाई के साथे जिंदा जर के हो गए मौत। भारतीय महिला क्रिकेट टीम आज इंग्लैंड के साथे तीसर का T20 match खेलत। भारत पलही से 2-0 से आगे है। जे आज मैच जीत लेलक तो इंग्लैंड के हरा देतक। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि आज रात के मौसम ले सका है करवट, बरस सका है तेज पानी। चल चले एक बार फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।